लोहा टीना प्लास्टिक थरिया बर्तन लोहा गिलास का हो भौजी बात कुछ बचाऊ कबाड़ी का लेतनी जी। हाँ चल हाँ बाबूजी। अरे ना जइब कहीं बाहर कमाए हाँ ती हाल रोजगार कैसे चली। अब कमा के ले आवते जाते आज चलता था काल बाकी रह जाता। ना जइब बाहरी भीतरी निकल के कमैब दू पैसा ले अइब तबे न घर दुआर बनी चाहे खाए ले पिए ले आराम से रह ले। ठीक है तो कहत नहीं बाबूजी का कर चल जाई परदेश। एक टाइम से लावत नहीं एक टाइम के नहीं खिलावत कैसे हो खी रोजगार चली बताई। हम ही ना रोज लावत हैं। चेहरा देखा तनी बताई चेहरा देखे से हो जाई पेट भर जाई बोली। चेहरा देखत हैं कि रोज कमात हैं हम रोज कमा के चलावते भाई लावते भाई का चीज के कमी कैले भाई हम ना तो चल जाई परदेश जैसे रोटी ना चली घर देखा नहीं दुआर कैसन बा अरे तब सब ना बना देम हम बना देम काहे हबड़ाउल बाबू कमात हैं बना देम। ना तो जी हे जो चूड़ी घटल बा उठलाली घटल बा लिपस्टिक घटल बा कहाँ से ले आई। मेहरानू उठलाली या चूड़ी खाती ना बेचैन रहली सन। हाँ। घर गिरहती उन्हीं के चलावे के बा। हमरा का मेकअप कर ले में ना जाई विदेश एजा पेट भर जाई बोली। तो कमा के पेट भरता तोर बापवा दादवा भरता के भरता रे। तो ठीक के बा रउरा ठीक कहता नहीं कमा ले में एजा घर दुआर आई गिरल बा तो कैसे होखी। ई समझदारी के एगो बात कहली सो कि घर दुआर एजा रहे से ना बनी। हाँ। लेकिन हम जाइम बाहर तोरा के छो के जाए के मन करता हमरा। तो हेजा पेट भर जाई बोली। आ घरे एगो बान बूढ़ है आ घर में कोई ना रही तो सौ सौदा के ला के देही के सामान ला के अरे देही। हम बानी ना हम बानी बाबूजी बानी एजा ना चली बोली चल जी तो हम बाहर जाई। हाँ बाहर चल जाई विदेश। और 7 गो वचन याद हो जौन तोरा हमरा बियाह में भई रहे। तो पंडित जी कहले रही एक वचन निभावे के बा वैसे निभाई काहे एके वचन निभाई सब 6 गो वचन गोल कर दे 20 ना सब के बाद हमरा एगो जबान दे दे हमरा जाए के मन नहीं करत हमार करेजा में दरार फाटता। देखी वैसा मत करी ठीक ना रौरे पर हम रौरे पर जिंदगी निभाई ठीक ना। तू हमरा कह देली से एक वचन अगर बियाह भई रहे तो 7 गो वचन पंडित जी कहले रहन कि 7 वचन निभावे के बा। अब तो हमारा शौक होखे लागल तू 7 वचन निभाईबिस कि ना निभाईबिस। ना वैसा मत सोची अब हमारा दिल से आत्मा से मन नहीं करत तनको सुगिया जाए के बाहर। अरे मरम रौरे चलते आ जियम रौरे चलते चले जाए विदेश एजे से पेट ना भरी समझनी। कैसे जाई छोड़ के जाए के मन करता तनको हमरा। हमरा प्यार में पागल न तो इतना बनी इतना प्यार में पागल ना बने के चाहिए। अरे गांव घर के देखत ऐसा औरत के मरद न कैसन रहत त का करे लागत ऐसा यही से हमरा डरो लागता नइखे मन करत तनको जाए। विश्वास नहीं है हमरा पर बताई। अरे विश्वास तो है बा लेकिन आत्मा संतुष्ट नइखे होखत हमार तोरा से इतना दिल में ऐसा लागता कि तोरा के छो के चल जाइम हम तो का होई अब कैसे रहम हम कैसे खाइम हम। उतना टेंशन ना लेही चुपचाप चल जाई विश्वास करी हमरा पर। हमार दिल में बड़ी दुख होता दर्द होता हम कैसे जाई कहत ताला जब दोनों जाना इतना दिल में चोट कैसे छो के जाई। कैसे बेटा का है या बाहर मुँह कहते बिया हम कहते हैं तो दोनों आ तू जा आराम से बढ़िया से कमाई है कमा के आई है तबे न कुछ काम होई। करेजा पर पत्थर रख के अब हम तो जाते बाई अच्छा। लेकिन बहरी पैर मत निकली है तोरा से हाँ जोड़ी बा बाहर भीतर गोड़ मत कढ़ी है। अरे हम बाबूजी बानी जाना घर में का है के टेंशन लेता नहीं चुपचाप चल जो जाई विश्वास तो है ये बा विश्वास तो करेजा पर पत्थर रख के करते भाई हम जात हई लेकिन बड़ी दिल में दर्द बा दुख बड़ी आवता हमरा आज तक बहरा कहियो नहीं गई लेकिन जात हई जो ठीक बा। छाता दे देली हाँ घाम लागला घाम लगी तो आई ओढ़ ये लेम। पानी ई पानी पी लेम। हाँ एमे का बा खास्ता बनैले बानी खास्ता बा लिट्टी ना बनैली सब ना खास्ता बनल बा चल आओ सुगिया हम का कहीं हमार तो करेजा पर पत्थर रख के जात हई आओ एक बार गाला मिल ले सुगिया। आई आओ सुगिया अब तो छो के जाए के मन नहीं कर सुगिया। चल जी बाबूजी बाबू कहाँ जा कहत हई? बढ़िया से जल्दी अच्छा से रही देखत रहियो तनी घर तो हम तो बढ़िया बोले से बानी देखब ना ठीक है बा हम जात हई। अच्छा चल जा बढ़िया से जइयो आराम से।
के मेहरानू तो दिले बिया 2000 रुपया, लेकिन का करी माथा इतना समझा कि दुखाता आ कपार पर इतना घाम लगता कि का बतावल जाओ। 2000 रुपया में बताओ कि कबाड़ा का लियाई। इतना पसीना चलता कि हम बताई। मेहरानू से हम इतना तंग आ गई बाई न, इतना तंग आ गई बाई कि का हम बताई। 2000 रुपया में बताओ कि कबाड़ा बताओ कि का लियाई। और इतना धूप लगता, इतना धूप कि साला हम तो मेहरानू से एकदम तंग आ गई बाई न कि कोनो हम कर ली कि कुछ बुझात नहीं थे। ओकरा से तो हम इतना तंग आ गई बाई न कि बुझाता न कि हम एकदम छोड़ छाड़ दी ओकरा के। दूसर का हम एगो मदे मेहरानू ले आई। एगो मेहरानू लौकत थे। घरे गाय भैंस के सानी पानी करे खोखी जा बेचता जी। का रे लोहा टीना प्लास्टिक टूटल फूटल जितना बा जूता चप्पल सब थरिया बर्तन जौन बा बेदाम नहीं गहना खिले गुड़िया बेदाम बा चली घरवा त लेम। का में खोटले बा भौजी अरे मूंग ह दन हमरो के मुंगा बा। आज चले घरे घरे घरे। कुछ रखले बा बेचे के। हाँ घरे न बा। चलो देबू ना। हाँ सब बा घरे। चलो लोहा टीना प्लास्टिक गहना चलो का एथी के ले बाबू लेबू लखो बा। चली ना घरवा चली। अरे चलो ना तोहरा खातिर तो जान एकदम हाजिर बा। अच्छा ठीक बात चली घरवा। कहाँ बोलाई रहुली पीछी तोहरा पर एकदम मन धीरे धीरे एकदम डोलता। ये सब तरह नहीं रहा। जान एकदम हाजिर बा। बोला ना का चाही तारा के। ठीक बा चली चली घरवा। चलो ना तारा ठीक का है बनी जी फर्क नहीं चलो ना भौजाई है और तारा खातिर तो एकदम बुझाता कि ऐसन मरले मन करता ना कि कबाड़ा के काम सब छोड़ छाड़ के सब हटा दी। तोहरे पे एकदम समझ एक काम करो ना, बोले गिलास पानी ना पिए। तो रुके जा चली घरवा में कोई नहीं है पानी हैं? पानी न पी हम चली घरवा अरे में। हटाओ मुझे कबाड़ा कहीं के हटाओ होने हटाओ होने। चलो भौजी चलो चलो चलो। पानी लावे तो भौजी गइल भाई, लेकिन इनकरा पे इतना दिल मोहा गइल न कि हम समझे कि का हम बताई। लेकिन अब इनकरा के कैसहूँ जाल में तो फंसा ही लेवे के बा। पानी पिया रास्ता ना प हमर ससुर जल्दी आवतन। का भौजी देखत हूँ कि कितना समझ के धूप में समझ के लोहा टीना बर्तन बेचत समझ कि कहाँ कहाँ कई गो गाँव घूम के अइनी ह। तो तनकी सी तहरा भी तनकी सी संतुष्टि मिलल। आ हई छाँव में तनकी सी बैठल बानी, तनकी सी 5 मिनट बैठे द। तो ठीक बा हमर ससुर जी आज हन तो ले खाली पानी पी के रास्ता ना प। अरे भौजी समझ कि तनी मनी आराम कर ले देखत हूँ कि तनी मनी सुकून से जा मिलल बा। तारा भी वो बैठल बाई न कितना हमारा समझ कि सुकून मिलल बा कि हम बताई। वैसन तो हमार मेहरानुओ सुंदर समझ कि नहीं थी। फर्क से बात कर यहाँ ठेका ना हत ससुर। चल जा पानी पी ले ना रास्ता नाप ला बाबूजी आज हन हमार। अरे जाए के तो हम जइबे करब, लेकिन कम से कम इतना कम से कम अपना भैया से आ ससुर से कुछ बतैबू नहीं न। देखी हम अकेले बानी घर में ठीक ना। ससुर आज हन हम फंस जाई ठीक ना। चल जाई यहाँ से चुपचाप। अरे तो जाए के तो हम चलिए जाइम, लेकिन तारा से इतना समझ कि हमारा हो गई ना कि हमारा जाए बात नंबर क्या हो गई कुछ ना बोल चली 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 ससुर आज हन हमार। मोबाइल नंबर दे तू तो तारा से बात विचार समझ के करती ना। तो ठीक बा मोबाइल विदा करम ना तब ले ले मोबाइल नंबर दे तू तो तनी बात विचार होइत ना। अच्छा ठीक बा नंबर या लिख। कुछ लेवे के होई तो तारा हम पैसा ज्यादा दी ना। तो ठीक बा नंबर या ले ला। कुछ समझ के देबू समझ के हम 1 रुपया के जगह पर 5 रुपया दी ना। ठीक बा ठीक बा। आ कुछ गाना गुड़िया जो चीज होई तो चीज समझ के लोहा टीना प्लास्टिक जौन होई। हाँ बोलो। 96 96 50 50 41 41 63 63 47 47। फोन हत कर। अरे ई का कइला फोटो का के खींचत रहा हमरा मरद आज जन मारे ना लगी ह ने। तारा से तनी भेंट मुलाकात होत तब रही। फोटो उड़ा दा मरद मारे लगी ना हमरा के। ना होई र सब हम बाई ना हो जाई। ठीक बा जा जा जा। कौन हेलो के ह
हाँ हेलो तो काहे के फोन करतो रहा? अरे का कोई तारा से तो समझे कि इतना दिल लाग गइल बा कि हम समझे कि हमरा अब रहल जाता। अरे हम का कहीं तारा का फोटो खींच लला है वायरल कर मर के पास हम तब तबाह हो जाए ये सब बतियावे के मन करता है। फोटो हुआ यही तरह समझे कि किसी नहीं कि कम से कम तारा से कम बात विचार तो होई ना। ठीक है हमारा ससुर जी घर में बाने बाद में बात करम। अच्छा ठीक बा तो तारा से बात विचार समझे के कराई खातिर ना समझे के ले नहीं फोटो हुआ एतिया समझे फोन कोई नंबर भाई काहे खातिर मांगले नहीं यही खातिर ना। अच्छा ठीक बा बाबूजी बानी घर में ठीक ना रखी अभी हम ढेर काम बा ठीक ना। है हम तो फंस गई मजबूरी में बात करे के पड़ता है फोटो खींच के ले गई कबाड़ी वाला मर्दा के मोबाइल पर डाल दी क्या करम हम। अच्छा ठीक बा आप फोन ना करम। हाँ हेलो कबाड़ी वाली अच्छा बोलो। तो तारा से मिली अभी ना हां ये ससुर सूझ ना शाम के रात खनी। हां फोन ना करू ना तो जानते ना कि फोटो हमारा ही बहु है हम तुरंत समझे के वायरल कर दे। ना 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 वैसा मत करई। हां ना बात करू ना। अरे हाँ हो बात करम। हां एकदम तारा पे एकदम समझे के मन एकदम हमार समझ के एकदम आदमी बा एकदम। अच्छा ठीक बा ससुर जी बानी जे रख फोनवा शाम के मिली हो। फोन करियो एकदम पक्का फोन करियो। ठीक बा। हां ना तो हमरा भी फोटो बा ना वायरल हम कर दे। ना वो सब ना। हां ना तो भेज दे भैया भी ना तो समझे के सब समझे के तारा पता चल जाई। ना रख ठीक ना ठीक बा। करियो पक्का एकदम। ठीक बा शाम के करम। ठीक बा। हाँ फोन पर तबाह रहता कहाँ फोन करत अरे रे का करे हुए के गए रहे विदेश तो उन्हें के बतियावत रहे हुए मुहे से। में बतियावता रे हाँ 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 जाए आराम करे। हो भौजी हाँ बोला। कहां बाबू का करता हूं। अरे जाएगा नाम बैठल बानी क्या करी। शाम हो गई फोन ना कइलू हो। अरे ई ससुर जी जागल ना बानी। अरे आई बड़ी घरवा के पीछे बा। ना अभी ना। आई बड़ी देखो ना। अरे ससुर जी बानी जा ससुर जी का बैठल बानी। ठीक बा हम सुता के आवत तनी हम फोन कर तुरंत। हां तो हमारे फोन करियो। ठीक बा। भौजी से ही जे बैठल बाई कैसे आई जितना मदे लगइले हवा हाल जा कैसे ससुर ये बन कोना में लुका जा यही जे हां ये लुका जा तू देखे जाने मत दी हो। ना ठीक बा। हां ठीक बा। देख के आवत तनी। हां जा देख के तो बताइयो। ठीक बा। ए जाओ ए जाओ कहो जब गवा के लग है मुंह फेंका दे। का बटे सब का प्रणाम झगड़ू भैया आ गइले बुझ का समाचार हो रे हो जा के तो सब समाचार ठीक बा। गांव घर के समाचार बताओ। गांव घर के देख समाचार तो बहुत बढ़िया बा तो चले का तब ना। लेकिन एगो बात सुन ले का बोलो बड़ा गड़बड़ बा समाचार एगो का गड़बड़ बा। अबे ना न ना बोलो किनारे तोरा बोलो। घरवे के समाचार बड़ी गड़बड़ हो। का गड़बड़ हो गइल बा। अरे हम देखले बानी रे औ जौन बान चिरकुटवा के लइका बा कौन टूटा बा हां उ करे के देखले रही साथे बतियावत बतियात अरे तोरा मेहरनुआ से रे हाय तोरा मेहरनुआ ई का से कहत बा। अरे बूढ़न अब हम का कहीं लेकिन देख कोई मत कोई से ई बात के हां ई भैया काहे न गांव घर के मेहरानू सुन ली हसन कि बटे साला एही में रहला तो बड़ा शिकायत हमारा होई। तू हनिए जाना के ना बॉल भूता पर हम थो के बाहर गई रही। अरे तो हम का करी चल घरे चल पानी पी पहले चल तो हमारा हेडक दिवा हमारा हार्ट अटैक हो जी। अच्छा चल बटेश्वर के भैया चलो तो तनी घरे हो तनी घर के समाचार वैसन सुना देलो जाके हमरा तनको अब हमरा सोहात नहीं है कुछ हम का करी अब हम हमारे दिमाग खराब हां बुढ़ाऊ पर छो के गई रही हम आ बुढ़ाऊ हमरा का कइलम कहां बैठे सुगिया पानी पी
खुश रह बाबू। आओ समाचार कह बढ़िया बा न? सब समाचार बढ़िया ठीक से आ बा। गइल न? हाँ बटेश्वर काका भैया आवा हो बैठ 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 अरे बैठ। ठीक बा बाबू, हम तो आवते बानी। ठीक बा, बैठ बैठ, पानी पी, पानी बैठा पी, जा बैठा जा पानी पी, पानी। ले जो है लो ये रख दो ओने मार मिठाई बा। प्रणाम करते हैं। हाँ खुश रह खुश रह खुश रह खुश रह। अरे जियो खुश जियो रह। जियो जियो प्रणाम जी। जियो तो रह गए। क्या समाचार? समाचार सब बढ़िया बा लेकिन समाचार कुछ गड़बड़ हम सुननी है। आपकी सुननी है। अच्छा रुक जो फर फ्रेश होख लेवे दे मर मैदान लो बटेश्वर काका पानी अरे पिया। हम देखो पानी पियो तानी बूढ़न जल तू बतिया और तोली को हम देखो हो ये बैठो तानी सब पर ठीक है परियार बा। हो। हाँ बैठा बैठा बैठो बैठा हाँ बैठा बतिया हम बैठो तानी हो जा। हाँ बाबा हाँ तू कुछ घर में रह तड़ा जाना तड़ा घर के बात। का जानत है? हम तो बैठन बानी घर, तो उहे न घर में रहते। बटेश्वर काका कुछ गड़बड़ बात सुनैले हम का गे का पहले सुन हमारा मर मैदान होख लेवे दे तब हम तो से पूछत हई। ठीक है बात पी नहीं पानी। फ्रेश होके तनी से रुक जा। अच्छा सब जा चलावे जा में से। अरे तो के जाओ बढ़िया ले। अरे चल जाए बोतल में पानी लावत है होनी है और होनी बढ़ जाए में लैट्रिंगा में गंदा बा साफ करे के बा। लैट्रिंगवा गांधा बा जो पानी लावे जो अब पानी लेके आवत है जो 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 पानी लेके आ जो जाता नहीं। जो पानी लेके आ। अरे ई के बारे ई के ह है सुन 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 ई के ह ए हाजी ई के ह बटेश्वर काका दौड़ी ह दौड़ी ह दौड़ी ह दौड़ी ह ई के ह ई के तरह के पैखाना में घुसैले भाई हम कहां कुछ बताई ना। तू सही बात कहला एकदम सही बात कहला मारे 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 अरे जा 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 इन्हीं के शादी करा दे भैया इन्हीं के शादी करा दे दोनों के। हाँ बुझा हम नहीं जाना कब आइला उसके हम नहीं वो जाना। सब हम नहीं जाना सब तोड़े ही थी बात। हाँ ये बोले सब तोड़े ये बोला लिया था हम नहीं। हाँ सब ये बोले तो शादी कर शादी कर शादी कर रहा हूँ दोनों के। तू दोनों के ना भैया ना भैया हम मेरे रहने वाला भाई, हम मेरे रहने वाला भाई, ना भैया हम मेरे रहने वाला भाई भैया। तोरे को के ले जाए के बाद मार के मुआ दे। शादी कर शादी करा हाँ भैया शादी शादी करे के बाद शादी करे ना ना भैया माफ कर भैया मरिए हट हट तोरा कोई ना मारी छोड़ अगर शादी ये करे के ये साजा बा समाज में यानी के मौत चल जाता है फोन से बतिया के ऐसा उल्टा पलटा काम करते काम बिगाड़ देते बिगाड़ दे। और गांव ना बिगड़ दे तू शादी करके ले जो जौन ऐसे पकड़ाई ऊपर के शादी करके ले भेजी देवे के चाहिए। ना भैया हम मेरे रहने वाला भाई। अरे तो हम कुछ नहीं कहते शादी करके ना तो रखबे ना करम ले जो शादी करके ले जो और शादी करबू ना करबे ना करबे मार के भोजनाट कर दे कर शादी कर शादी कर हैं कर शादी करे का फिर मार के मुआ दे। मार के कपार फाड़ दे। इतना आदमी बानी और ले जो अब लिया के जो जा जा हां लिया के जो हमारा ऐसा मेहनत नहीं कर रखे के लिया के जो ना ना लिया के जो जा फुट रहा जा चलो आजकल जा चलो बूढ़न इस समाज में बाहर हमनी ऐसा आदमी कैसे जाई बाहर जाई मेहरानू के छो के कैसे मेहरानू पर विश्वास करे कि सही से बिया। मोबाइल के जमाना आ गइल बा मोबाइल बढ़ियो बा खराबो बा। आज हमनी के हमारा पर ई बीतल ई समस्या आ गइल हम सही कहनी है कि गलती कहनी है ओकरा के शादी करा के। एकदम बूढ़न तू बहुत बढ़िया काम कइले बारे जानले न। यही सजा होके के चाहिए। यही साजा के होके के चाहिए। समाज में कोई मर्द
अब तो ओकर एगवाऊ मेहरानू रहे एगवाऊ ले गइल हाँ। अब ओकरा गिंजन कितना होबै ओकरा समझ में खुद आ जाबै अब कैसे मर्द अपना मेहरानू पर विश्वास करी रे हे ना भगवान एकदम ना विश्वास करे लायक नहीं है अब वो सही परेशान हो जाई असही ओकर गिंजन हो जी जीवन के गिंजन हो जाबै एगो रहे तो एगो रहे हो दूगो हो गई। गेलै मेहरानू हाँ। अब उ कबाड़ी बेची कि गांव हिला के कबाड़ी बिल्कुल बेचैन रही हूँ एकदम बेचैन हो रही। जाई, बर्बाद हो बर्बाद एकदम जाई। बर्बाद ओकरा करिए देवे के बाद बर्बाद